नमस्कार गुड मॉर्निंग। आज जून 12 तारिख शुक्रवार। आज दिन भरी अनेक बड़ गुरुत्वपूर्ण खबर गुड़िक आसीचे। चाषी मानक पई बड़ घोषणा करिसेंती राज्य सरकार। जानंतु केउ केउ योजना रे केते टंका मिलुचे। बंद होई जाई पारे आपनकर एलपीजी सिलिंडर। यहा सहित आसुची वर्षा। अन्यपटे सौम्य मर्डर केस रो आसिला मध्ये चांचल्यकर खुलासा। तेबे आसंतु आज सकाळ आसीथिबा 20 टी बड़ खबर उपरे नजर पकाइबा। नंबर 1 आसुची मौसुमी वायु। जून 16 तारिख पाखरु बदलिबो पाग। ओडिशा मुहां हेबार लगी मौसुमी वायु। तेबे आसंता 3 दिन मध्य दक्षिण पश्चिम मौसुमी वायु ओडिशा रे प्रवेश करिबो। अन्य पक्षरे 16 तारिख रु जून 18 तारिख मध्य कौनसी वार्निंग दिया जाई नाही। तेबे यारी भितर कालबैशाखी एवं मौसुमी आसिबा संभावना रही। ओडिशा पई ग्रीन सिग्नल देइछि भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग विभाग। मौसुमी आसुची बोली वर्तमान मौसुमी कर्णाटक तेलंगाना आंध्र प्रदेश तमिलनाडु पार होई पश्चिमबंग एवं बिहार मुहां होइछि। आगामी 2 ରୁ 3 दिन मध्य ओडिशा आड़क बढ़िबो मौसुमी। छत्तीसगढ़ झारखंड एवं उत्तर प्रदेशर किछि अंश को मौसुमी छुईबो। नंबर 2 देवाशीष सामंतराय राज्यसभा को निर्वाचित। देवाशीष सामंतराय निर्द्वंद्व राज्यसभा को निर्वाचित होइचंती। एकमात्र प्रार्थी भाव राज्यसभा पाई प्रार्थीपत्र दाखल करिथिबारु से निर्द्वंद्व निर्वाचित होइचंती। बीजेपी प्रार्थी भाव से निर्वाचित होइचंती। सूचनायोग्य जे बीजेडी प्राथमिक सदस्य पदरु इस्तीफा देइथिले देवाशीष सामंतराय। यहा परे राज्यसभा अध्यक्ष तथा उपराष्ट्रपति को राज्यसभा सांसद पदर इस्तीफा पत्र देइथिले। परे दिल्ली रे से बीजेपी रे जोग देइथिले। आउ एबे इस्तीफा देबा परे खाली पड़िथिबा एही आसन रे पुणी थरे बीजेपी तरफरु निर्वाचित होइचंती। नंबर 3 सौम्य रंजन मृत्यु मामला रे आसिला पोस्टमार्टम रिपोर्ट। बाल्यंता सौम्य हत्या मामला जीआरपी कनेस्टेबल सौम्य रंजन स्वाई को पोस्टमार्टम रिपोर्ट आसीची। मस्तिष्क रे गभीर आघात जोगु सौम्यंक मृत्यु होइथिबा रिपोर्ट रे उल्लेख करा जायछि। सौम्यंक शरीर रे 21 स्थान रे लागिथिबा गभीर आघात। यहा सहित सौम्यंक कठिन वस्तु रे बारंबार आक्रमण करा जायछि बोली पोस्टमार्टम रे उल्लेख करा जायछि। मुंडर आग पछ एवं मझिरे शक्त आघात जोगु रक्त जमाट बांधी फुली जाइथिला। फुसफुस रे मध्य रक्त जमाट बांधिथिला। तेबे सौम्य निशा द्रव्य सेवन करिथिले कि नाही एहा जानिबाकू नमूना संग्रह करा जाई परीक्षा करिबाकू दिया जाइछि। नंबर 4 20 महला कोठारे हेबो जनाश्रय। राजधानी यूनिट 2 रे गरीब एवं मध्यवित्त मानक पई करा जाउचे विशाल अतिथि भवन ना रहिबो जनाश्रय। एहाको 20 महला विशिष्ट करा जिवो। 3 महला भूतल पार्किंग रहिबो। अतिथि भवन रे मोट 768 रूम। यह सहित 1984 बेड सुविधा रखा जिवो। एही प्रकल्प रे प्राय 535.29 कोटी टंका खर्च हेबो बोली सरकार आकलन करिसंती। आज एही मेगा प्रकल्पर भित्तिप्रस्तर स्थापन करिवे मुख्यमंत्री मोहन चरण माझी। प्रस्तावित जनाश्रय कोठा को आकर्षणीय करबाकू एबे नुआ डिजाइन रे ओडिशा सेतु और निर्माण निगम लिमिटेड ओबीसीसी को दिया जिवो काम। नंबर 5 आसिबे राष्ट्रपति चलीची प्रस्तुति। चलित मास 19 तारिख 20 तारिख रे राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू मयूरभंज जिला गस्त करिवार कार्यक्रम स्थिर होइछि। तेबे राष्ट्रपति एही गस्त समय रे सुरक्षा निमंते जेउ ट्राफिक आदि नियंत्रण करा जिवो एथिरे साधारण यातायात जेपरि प्रभावित न हेबो एहाकू दृष्टि रखा जाइछि। ए नै पुलिस प्रशासन पक्षरु व्यापक प्रस्तुति करा जाउछि। तेबे गतकाली राज्य आरक्षी महानिर्देशक जोगेश बहादुर खुरानिया मयूरभंज जिला गस्त करी सुरक्षा आईन श्रृंखला सुरक्षा व्यवस्था को समीक्षा करथिले। नंबर 6 मागणा रे बस रे यात्रा करिवे नीट परीक्षार्थी। आसंता 21 जून रे हेबाक थिबा नीट यूजी 2026 परीक्षा रे जोग देबाकू जाउथिबा परीक्षार्थी मानक पई ओडिशा सरकार एक बड़ सहायता मूलक पदक्षेप नैचंती। परीक्षार्थी माने राज्य रे चलाचल करुथिबा सरकारी बस रे मागणा यात्रा करि परिबे। ए नै वाणिज्य और परिवहन विभाग पक्षरु गुरुवार दिन आदेश जारी होइछि। तेबे केवल एडमिट कार्ड देखाइले ही आपण मानकू मागणा यात्रार सुविधा मिलिबो।
नंबर 6 सरपंच को उठाई नेला पुलिस। केन्द्रापड़ा जिला तिखिरी पंचायतर भाइराल सरपंच चामिली ओझा को उठाई नेला पुलिस। महाकलपड़ा पुलिस तांको उठाई नेबा बेले सोशल मीडिया रे लाइव करी ए कथा कहिसंती चामिली ओझा। चामिली नुहंती तांको सहित तांको भाई को मध्य पुलिस उठाई नेउथिबार से वीडियो शेयर करिसंती। उद्देश्यमूलक भाव में पुलिस यह करिथिबा चामिली अभियोग करिसंती। अन्य पक्षरे महाकलपड़ा ब्लॉक रे एक बैठक चलिथिबा बेले भीतर को पशि वीडियो को दुर्व्यवहार करिथिबा अभियोग रे पचरा उचरा पई चामिली को अणा जाइथिबा महाकलपड़ा थाना अधिकारी कहिसंती। नंबर 7 फाइल गायब तेजिला राजनीति। नायडू कमिशन तदंत रिपोर्ट गायब घटना गृह विभाग जुग्म सचिव ऑफिस रे पहुंचला कैपिटल थाना पुलिस। जुग्म सचिव शरद चंद्र मारांडी को पचरा उचरा करिछि पुलिस। बुधवार दिन कैपिटल थाना रे गृह विभाग जुग्म सचिव शरद चंद्र मारांडी एतला देइथिले। एहा परे तनाघना आरंभ होइछे। लक्ष्मणानंद सरस्वती हत्याकांड उपरे जस्टिस एस नायडू कमिशन तदंत रिपोर्ट गृह विभाग को देइथिला। एहा परे गृह विभाग पक्षर मुख्य सचिव कार्यालय माध्यम सीएमओ को पठा जाइथिला। नंबर 8 ओडिशार नदी तट पाइब नुआ परिचय। कैबिनेट अनुमोदन होइचे जल तट विकास योजना रे 5 वर्ष मध्य ओडिशार नदी तट पाई 500 कोटी टंका खर्च करिवे राज्य सरकार। पर्यटन सांस्कृतिक एवं अर्थनैतिक को मिलिबो नुआ प्रोत्साहन। ओडिशार समस्त नदी गुड़िकर नदी तट को नुआ रूप देबाको सरकार नुआ योजना करिसंती। नंबर 9 स्वास्थ्य सेवा को सुदृढ़ीकरण दिगरे राज्य सरकार। राज्य सरकार बड़ पदक्षेप। मेडिकल कॉलेज और हॉस्पिटल गुड़िक 755टी नूतन पदवी मंजूर होइचे। सुदृढ़ हेबो एणिके चिकित्सा शिक्षा एहा सहित रोगी सेवा सुदृढ़ हेबो। एथिपाई राज्य सरकार 755टी नुआ पदवी को मंजूर देइचंती। नंबर 10 क्रीड़ा भित्तिभूमि विकास करुचंती राज्य सरकार। प्रत्येक जिले में क्रीड़ाविद मानक अंतर्जातीय मानर प्रशिक्षण एवं मार्गदर्शन प्रदान करने को राज्य सरकार योजना हाथ को नहीं। राज्य में नूतन क्रीड़ा प्रशिक्षकों को नियुक्ति कर 12टी विभाग में 25 जन कोच मनोनीत हेबे। अन्यपटे 9 जन महिला कोच को मध्य नियुक्ति दियाजिबो जहाद्वारा राज्यर क्रीड़ा भित्तिभूमि मजबूत हेबो। एने मुख्यमंत्री मोहन चरण माझी कहिसंती। नंबर 11 श्री अन्न अभियान द्वारा पारंपरिक एवं खाद्य शस्य उत्पादन को मिलुची गुरुत्व राज्य सरकार द्वारा 2024-25 रे 7.5 लाख क्विंटाल मांडिया संग्रह करा जाइछे। 2025-26 रे 6.9 लाख क्विंटाल मांडिया संग्रह होइछे। तेबे एनएफएसए यह सहित एसएफएसए हिताधिकारी मानक पीडीएस जोगाण रे मध्य 2025-26 रे 4.3 लाख क्विंटाल मांडिया बंटन करा जाइथिबा राज्य सरकार तरफ कहा जाइछे। राज्य सरकार पारंपरिक एवं खाद्य शस्य उत्पादन को गुरुत्व देउचंती श्री अन्न अभियान द्वारा। नंबर 12 चाषी मानक मिलुची बड़ सहायता। 2600 कोटीर सहायता प्रदान करा जाइछे। 2025-26 आर्थिक वर्ष में 51.54 लाख चाषी उपकृत होउचंती। राज्य में जोड़ी होइचंती 5 लाख नुआ हिताधिकारी। उपकृत होउचंती क्षुद्र एवं नाममात्र चाषी, भूमिहीन कृषि परिवार। यह सहित पॉजिटिव वर्ग सहरांचल कृषक माने मध्य उपकृत होउचंती। राज्य सरकार कृषक मानक पई अनेक योजना करुचंती। 2025-26 आर्थिक वर्ष में 2600 कोटीर सहायता कृषक मानक केवल प्रदान करा जाइछी। नंबर 13 चंद्रिका मृत्यु मामला। डाक्तरी छात्री चंद्रिका मृत्यु घटना कटक डीसीपी ऋषिकेश खिलारी देइचंती बड़ बयान। चंद्रिका पुरुष बंधु को ठाब को नहीं डीसीपी गणमाध्यम आगे कहिचंती बड़ कथा। किछि दिन तले काठजोड़ी नदी डाक्तरी छात्री चंद्रिका मृतदेह मिलिथिला। एहा परे पुलिस मृतदेह जबत करी तदंत आरंभ करिथिला। तेबे तदंत आଳରେ पुलिस को अन्य तथ्य मिली। गोटे पटे चंद्रिका परिवार लोके पुरुष बंधु नारे संगीन अभियोग आणुचंती। एपरिक चंद्रिका मृत्यु पछरे पुरुष बंधु ही दायी बोली मृतकों भौणी मध्य कहउचंती। ए सब भितर चंद्रिका पोस्टमार्टम रिपोर्ट आसीचे जेउथिरे जणा जायछि पानी रे बुडी चंद्रिका मृत्यु घटिछि बोली कुहा जायछि। नंबर 14 ममता दीदी को लगिला पुणी शक्त झटका।
तृणमूल कଂଗ୍ରେସର ଆଉ ଜଣେ ରାଜ୍ୟସଭା ସାଂସଦ ଇସ୍ତଫା ଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରକାଶ ଜେକେ ବାରାଇକେ ମମତା ବାନାର୍ଜୀଙ୍କୁ ଏକ ଝଟକା ଦେଇଛନ୍ତି। ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ 3 ଜଣ ରାଜ୍ୟସଭା ସାଂସଦ ଦଳ ଛାଡ଼ି ସାରିଛନ୍ତି। ପୂର୍ବରୁ 2 ଜଣ ଟିଏମ୍ସି ରାଜ୍ୟସଭା ସାଂସଦ ପଦରୁ ଇସ୍ତଫା ଦେଇଥିବା ବେଳେ ଏବେ ପୁଣି ଆଉ ଜଣେ ଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରକାଶ ଜେକେ ବାରାଇଙ୍କୁ ଇସ୍ତଫା ସହିତ ରାଜ୍ୟସଭାରେ ଟିଏମ୍ସିର 10 ଜଣ ସାଂସଦ ଏବେ ଆଉ ରହିବେ। ଏଠାରେ ଉଲ୍ଲେଖନୀୟ ଯେ ରାଜ୍ୟସଭାରେ ଟିଏମ୍ସି 13 ଜଣ ସାଂସଦ ବିଜୟ ଲାଭ କରିଥିଲେ। ମାତ୍ର ଗୋଟିଏ ସପ୍ତାହ ମଧ୍ୟରେ 3 ଜଣ ଛାଡ଼ି ସାରିଲେଣି ଦଳ। ନମ୍ବର 15 ମାତ୍ର 15,000 ଟଙ୍କାରେ ବୁଲିପାରିବେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦକ୍ଷିଣ ଭାରତ। ଦକ୍ଷିଣ ଭାରତର ପ୍ରସିଦ୍ଧ ତୀର୍ଥସ୍ଥଳୀ ଗୁଡ଼ିକ ଯଦି ପରିଦର୍ଶନ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା ରଖିଛନ୍ତି ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନଙ୍କ ପାଇଁ ଏକ ଭଲ ଖବର ଆସିଛି। ଇଣ୍ଡିଆନ୍ ରେଲୱେ କ୍ୟାଟରିଂ ଆଣ୍ଡ ଟୁରିଜମ୍ କର୍ପୋରେସନ୍ ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଧାର୍ମିକ ଯାତ୍ରା ପ୍ୟାକେଜ ଘୋଷଣା କରିଛି, ଯେଉଁଥିରେ ଆପଣମାନେ ଦକ୍ଷିଣ ଭାରତ ଯାତ୍ରା କରିପାରିବେ। ଦକ୍ଷିଣ ଭାରତ ଯାତ୍ରା କରିବାକୁ ହେଲେ ଆପଣଙ୍କୁ ମାତ୍ର 15,000 ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଜୁଲାଇ 20 ତାରିଖରୁ ଆରମ୍ଭ ହେବ ଯାତ୍ରା। ସମୁଦାୟ 8 ରାତି 8 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହି ଯାତ୍ରା ଚାଲିବ, ଯେଉଁଥିରେ ଆପଣମାନେ ବୁଲିପାରିବେ ଦକ୍ଷିଣ ଭାରତ। ନମ୍ବର 16 ବନ୍ଦ ହୋଇଯାଇପାରେ ଆପଣଙ୍କର ଏଲ୍ପିଜି ଡେଲିଭରି। ବଡ଼ ସୂଚନା ଆସିଛି, ଜାଣନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଗ୍ୟାସ୍ ଅଛି, ତେବେ ଯଦି ଆପଣ ଏଲ୍ପିଜି ଗ୍ୟାସ୍ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି, EKYC କରିନାହାନ୍ତି, ଶୀଘ୍ର ଆପଣମାନେ EKYC କରିନିଅନ୍ତୁ। ସରକାରଙ୍କର ନୂତନ ନିୟମ ଅନୁସାରେ 1 ଜୁଲାଇରୁ ଯେଉଁ ଉପଭୋକ୍ତାମାନେ EKYC ପୂରଣ କରିନାହାନ୍ତି ସେମାନେ ଏଲ୍ପିଜି ସିଲିଣ୍ଡର ସବସିଡ଼ି ପାଇବେ ନାହିଁ। ଏହି ନିୟମ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଉଜ୍ଜ୍ୱଳା ଯୋଜନାର ହିତାଧିକାରୀମାନଙ୍କ ସହିତ ଅନ୍ୟ ଉପଭୋକ୍ତାମାନଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଲାଗୁ କରାଯାଇଛି। ଯଦି ଆପଣ ଗ୍ୟାସ୍ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି, ଶୀଘ୍ର EKYC କରନ୍ତୁ। ନମ୍ବର 17 ସୁନା ଦରରେ ବଡ଼ ହ୍ରାସ। ଏବେ ସୁନା ଦର ସାମାନ୍ୟ କମିଛି। ସୁନା ପ୍ରତି 10 ଗ୍ରାମ ଉପରେ 1,500 ଟଙ୍କା କମିଥିବା ବେଳେ ଏବେ ସୁନା 1,46,518 ଟଙ୍କା ହୋଇଛି ପ୍ରତି 10 ଗ୍ରାମକୁ। ନମ୍ବର 18 ଗୃହିଣୀମାନଙ୍କର ମାସିକ ଘର କାମର ଦାମ 30,000 ଟଙ୍କା କହିଲେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ। ଗୁରୁବାର ଦିନ ଏକ ମାମଲା ଶୁଣାଣି କରି ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ କହିଛନ୍ତି ଯେ ପରିବାର ପ୍ରତି ପତ୍ନୀଙ୍କ ଅବଦାନ ଅତ୍ୟନ୍ତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ, ତେଣୁ ସେମାନଙ୍କୁ ଗୃହିଣୀ ପରିବର୍ତ୍ତେ ରାଷ୍ଟ୍ର ନିର୍ମାତା ଭାବରେ ଉଲ୍ଲେଖ କରାଯିବା ଉଚିତ। ପାରିବାରିକ ଆୟର କ୍ଷତି ସମ୍ପର୍କରେ କୋର୍ଟ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିର୍ଦ୍ଦେଶାବଳୀ ଜାରି କରିଛନ୍ତି। ସୁପ୍ରିମକୋର୍ଟଙ୍କ ଖଣ୍ଡପୀଠ କହିଛନ୍ତି ମୋଟର ଦୁର୍ଘଟଣା ଦାବିରେ କ୍ଷତିପୂରଣ ପ୍ରଦାନ ପାଇଁ ଘରର ଦେଖାଶୁଣା କ୍ଷତିକୁ ଏକ ଅତିରିକ୍ତ ଆଧାରରେ ବିବେଚନା କରାଯିବ। ଏହି ରାୟ ଗୃହିଣୀଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ପାଇଁ କ୍ଷତିପୂରଣ ମାମଲା ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି। କୋର୍ଟ କହିଛନ୍ତି ଘରେ କାମ କରୁଥିବା ମହିଳାମାନେ ଅଫିସ୍ ନ ଯାଇ ଘର କାମ ଯେତିକି କରୁଛନ୍ତି ତାହା ମାସିକ ଯଦି ଆମେ ହିସାବ କରିବା ଏହା 30,000 ଟଙ୍କା ଠାରୁ ଦରମା ଅଧିକ ହେବ। ନମ୍ବର 19 ଅଗଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତେଲର ଅଭାବ ନାହିଁ ଦେଶରେ। ଆମେରିକା ଇରାନ ମଧ୍ୟରେ ପୁଣି ଥରେ ଉତ୍ତେଜନା ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ଇରାନ ବିଭିନ୍ନ ଠିକଣାରେ ଆମେରିକା ଆକ୍ରମଣ କରିଛି। ତାହାରି ମଧ୍ୟରେ ଇରାନ ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଛି ବଡ଼ ଆକ୍ରମଣ କରିବାକୁ। ତେବେ ଏହି ଘଟଣା ବିଶ୍ୱରେ ଏବେ ଚାଞ୍ଚଲ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିଥିବା ବେଳେ ଏହି ଘଟଣାରେ ଭାରତର ତେଲ ଗ୍ୟାସ୍ ଅଭାବ ହେବ ନାହିଁ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। କାରଣ ତୈଳ କମ୍ପାନୀଗୁଡ଼ିକ ଆସନ୍ତା ଅଗଷ୍ଟ ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆବଶ୍ୟକତା ପୂରଣ ହେବା ପରିମାଣ ତେଲ ଏବଂ ଗ୍ୟାସ୍ ଭାରତରେ ମହଜୁଦ ରହିଥିବା କୁହାଯାଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଶରେ ଯେତିକି ତେଲ ଅଛି ଏହା ଅଗଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆବଶ୍ୟକତା ପୂରଣ କରିପାରିବ। ସେହିପରି ଯେତିକି ଏଲ୍ପିଜି ଅଛି ଏହା ଜୁଲାଇ ମଧ୍ୟଭାଗ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆବଶ୍ୟକତା ପୂରଣ କରିପାରିବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ନମ୍ବର 20 ମୁମ୍ବାଇରେ ଘର କିଣିବାକୁ ଦିଲ୍ଲୀ ଲୋକମାନଙ୍କର ଆଗ୍ରହ। ମୁମ୍ବାଇ ରିଏଲ୍ ଏଷ୍ଟେଟ୍ ବଜାରରେ ବର୍ତ୍ତମାନ ଏକ ନୂଆ ଧାରା ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ମାୟାନଗରୀ ମୁମ୍ବାଇରେ ନିଜର ଏକ ସ୍ୱପ୍ନର ଘର କିଣିବାକୁ ଦେଶର କୋଣ ଅନୁକୋଣରୁ ଧନୀ ଶ୍ରେଣୀର ଲୋକମାନେ ପୁଳା ପୁଳା ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛନ୍ତି। ତେବେ ଏହି କ୍ଷେତ୍ରରେ ସବୁଠାରୁ ଆଗରେ ଅଛନ୍ତି ଦିଲ୍ଲୀର କୋଟିପତିମାନେ। ମୁମ୍ବାଇରେ ଏବେ ଫ୍ଲାଟ୍ କିଣିବାକୁ କିମ୍ବା ଜାଗା କିଣିବାକୁ ଏବେ ବେଶୀ ଆଗ୍ରହୀ ଦେଖାଉଛନ୍ତି ଦିଲ୍ଲୀ ବାସିନ୍ଦା। ନମ୍ବର 21 ପିଓକେରେ ଭୟଙ୍କର ସ୍ଥିତି। ପାକିସ୍ତାନ ଅଧିକୃତ ଜାମ୍ମୁ କାଶ୍ମୀର ପିଓକେରେ ଏବେ ଭୟଙ୍କର ସ୍ଥିତି। ସ୍ଥାନୀୟ ବାସିନ୍ଦା ଏବଂ ପାକିସ୍ତାନୀ ରେଞ୍ଜରଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପୁଣି ଥରେ ସଂଘର୍ଷ ହୋଇଥିବା ଖବର ସାମ୍ନାକୁ ଆସିବା ପରେ ଉତ୍ତେଜନା ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ରାତିସାରା ଉଭୟ ପକ୍ଷଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆଲୋଚନା ଚାଲିଥିବା ସତ୍ତ୍ୱେ ଏହା ହିଂସାତ୍ମକ ସଂଘର୍ଷ ଘଟିଛି। ନମ୍ବର 22 ବର୍ଷା ପାଇଁ ଡିଏଲ୍ଏସ୍ ମେଥଡ଼ରେ ହାରିଲା ଭାରତ। ଆଫଗାନିସ୍ତାନ ଗୁରୁବାର ତ୍ରିକୋଣୀୟ ସିରିଜର ତୃତୀୟ ମୁକାବିଲାରେ ଇଣ୍ଡିଆ କୁ 4 ରନ୍ରେ ପରାସ୍ତ କରିଛି।
ତେବେ ବର୍ଷା ହୋଇଥିଲା, ଯେଉଁ କାରଣରୁ ଭାରତ ପ୍ରଥମେ ବ୍ୟାଟିଂ କରି 49 ଓଭରରେ 9 ୱିକେଟ୍ ହରାଇ 349 ରନ୍ କରିଥିଲା। ତେବେ ବର୍ଷା କାରଣରୁ ଆଫଗାନିସ୍ତାନକୁ ସଂଶୋଧିତ ଲକ୍ଷ୍ୟ ମିଳିଥିଲା, ଯାହାଫଳରେ 38 ଓଭରରେ 294 ରନ୍ କରିବାର ଲକ୍ଷ୍ୟ ଥିଲା। କିନ୍ତୁ ଦ୍ୱିତୀୟ ଇନିଂସରେ 16ତମ ଓଭରରେ ବର୍ଷା ହେବା କାରଣରୁ ଡିଏଲ୍ଏସ୍ ମାଧ୍ୟମରେ ଏହି ମ୍ୟାଚ୍ ହୋଇଥିଲା ଏବଂ ଭାରତ ହାରିଥିଲା ଏହି ମ୍ୟାଚ୍ରେ। ନମ୍ବର 23 ଆଇସିସି ଓଡିଆଇ ରାଙ୍କିଙ୍ଗରେ ଭାରତର ଶୀର୍ଷ ଦବଦବା ଜାରି। ବିଶ୍ୱ କ୍ରିକେଟରେ ଭାରତୀୟ ଦଳ ଦବଦବା ବଜାୟ ରଖିଛନ୍ତି। ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ କ୍ରିକେଟ ପରିଷଦ ଆଇସିସିର ସଦ୍ୟତମ ଦିନିକିଆ ମାନ୍ୟତା ଜାରି ହୋଇଛି। ଏଥିରେ ଭାରତ ନିଜର ଶୀର୍ଷ ସ୍ଥାନ ବଜାୟ ରଖିଛି।